आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर आखेआ ऐ जे भारत लोकतंत्र दी जननी ऐ ते एह्दी सब्भनें शा बड्डी खासियत ऐ जे एह् समें दे कन्नै-कन्नै लगातार बदलदा जा'रदा ऐ। मोदी होरें दिल्ली च प्रधानमंत्री संग्रहालय दा उद्घाटन कीता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे औंदे 24 अप्रैल गी जम्मू कश्मीर दे दौरे पर औने दी मेद ऐ। इस मौके ओह् सांबा जिले च पंचैती राज इदारें दे प्रतिनिधिएं गी संबोधित करङन। मोदी होर केईं सारे विकास प्रोजेक्टें दा उद्घाटन करङन ते केइयें दा नींह पत्थर बी रखङन। केंद्री मंत्री किरण रिजिजू होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च रमानदारी ब्हाल होई गेदी ऐ ते सरकार समाजी सेवाएं दी अमलावरी पर लगातार तक्क रक्खा'रदी ऐ तां जे कल्याणकारी योजनाएं दे लाह् लोकें गी उंदे घरें कश हासल होई सकन। शोपियां जिले दे जैनपोरा इलाके च होए दे इक टाकरे च सुरक्षाबलें लश्करे तैयबा दे चार मुकामी आतंकवादिएं गी मारी मकाया। टाकरे आली थाह्र जा करदी सुरक्षाबलें दी इक गड्डी रुलकने करी दो जवानें दी मौत, त्रै जख्मी। केंद्र सरकार नै गैर कनूनी गतिविधिएं दी रोकथाम सरबंधी कनून तैह्त अल उमर मुजाहिदीन आतंकी गुट दे सिरे दे कमांडर मुश्ताक अहमद जरगर गी आतंकवादी घोशत कीता ऐ। ते समूलचा मुल्ख अज्ज डाक्टर बी आर अम्बेडकर होरें गी उंदी जयंती पर श्रद्धांजलि भेंट करा'रदा ऐ। मुल्ख अज्ज बसाखी ते महावीर जयंती दे पर्व बी मना करदा ऐ। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज आखेआ ऐ जे भारत लोकतंत्र दी जननी ऐ ते एह्दी सब्भनें शा बड्डी खासियत ऐ जे एह् समें दे कन्नै लगातार बदलदा जा करदा ऐ। नमीं दिल्ली च प्रधानमंत्री संग्रहालय दा उद्घाटन करदे मौके श्री मोदी होरें आखेआ जे भारत दा लोकतंत्र देसै गी नमें विचारें ते नमियें काडें गी अपनाने आस्तै प्रेरित करदा ऐ। उनें इब्बी आखेआ जेकर कोई गरीब ते करसान परोआर थमां आने दे बावजूद देसै दा प्रधानमंत्री बनी सकदा ऐ, तां एह् भारती लोकतंत्र दिएं महान परंपराएं च विश्वास गी होर पक्का करदा ऐ। मोदी होरें आखेआ, भारत लोकतंत्र की जननी है। भारत के लोकतंत्र की बड़ी विशेषता ये भी है कि समय के साथ इसमें निरंतर बदलाव आता रहा है। हर युग में, हर पीढ़ी में लोकतंत्र को और आधुनिक बनाने और अधिक सशक्त करने का निरंतर प्रयास हुआ है। हमारे यहाँ लोकतंत्र को लोकतांत्रिक तरीके से मजबूत करने की गौरवशाली परंपरा रही। हमारा भी ये दायित्व है कि अपने प्रयासों से हम लोकतंत्र को और ज्यादा मजबूत करते रहें। प्रधानमंत्री होरें आखेआ जे आजादी दे मगरा हर इक सरकार नै भारत गी ओकड़ी बुलंदियें तगर पजाने च योगदान दित्ता ऐ, जित्थें अज्ज भारत पुज्जे दा ऐ। आजादी का ये अमृत काल देश के लिए बहुत अहम है। मुझे विश्वास है कि ये नवनिर्मित प्रधानमंत्री संग्रहालय भविष्य के निर्माण का भी एक ऊर्जा केंद्र बनेगा। अलग-अलग दौर में लीडरशिप की क्या चुनौतियां रही, कैसे उनसे निपटा गया, इसको लेकर भी भावी पीढ़ी के लिए ये एक बड़ी प्रेरणा का माध्यम बनेगा। राष्ट्र दे निर्माण च भारत दे सब्भनें प्रधानमंत्रियें पासेआ दित्ते गेदे योगदान दे सम्मान च बनाया गेदा एह् संग्रहालय भारत दे अजें तगर दे सब्भनें प्रधानमंत्रियें गी इक सच्ची श्रद्धांजलि ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे औंदी 24 अप्रैल गी जम्मू कश्मीर दे दौरे पर औने दी मेद ऐ। दफा 370 हटने मगरा एह् प्रधानमंत्री होरें इत्थूं दा पैह्ला दौरा होग। प्रधानमंत्री होर सांबा जिले दी पल्ली पंचैत च पंचैती राज इदारें दे नुमाइंदें गी संबोधित करङन ते उंदे कन्नै गल्लबात बी करङन। ओह् केईं सारे विकास प्रोजेक्टें दा उद्घाटन करने दे कन्नो-कन्नी केइयें दा नींह पत्थर बी रक्खङन। केंद्री राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आपूं पल्ली पंचैत दा दौरा लाया ते सुरक्षा स्थिति ते होर दूइयें त्यारियें दा जायजा लैता। दक्खनी कश्मीर दे शोपियां जिले दे जैनापुरा इलाके च सुरक्षाबलें ते आतंकवादियें बश्कार टाकरे दरान चार आतंकवादी मारे गे न। पुलस प्रवक्ता नै गलाया जे एह् टाकरा उसलै शुरू होआ जिसलै इलाके च आतंकवादियें दी मौजूदगी बारै इक टकोह्दी सूह् थ्होने परैन्त सुरक्षाबलें इलाके दी घेराबंदी करियै उत्थै तपाशी अभियान रम्भ कीता। मारे गेदे चार आतंकवादी मकामी हे ते उंदा सरबंध लश्करे तैयबा कन्नै हा। तोआईं शोपियां जिले दे कानीपुरा ग्रां कश इक गड्डी दे हादसे दा शिकार होई जाने करी द'ऊं सुरक्षाकर्मियें दी जान चली गेई ते त्रै होर जख्मी होई गे। सूत्रें दस्सेआ जे एह् सुरक्षाकर्मी बी टाकरे आह्ली थाह्र पर गै जा'रदे हे। एह् हादसा उसलै पेश आया जिसलै ड्राइवर दा नियंत्रण गड्डी पर नेईं रेहा ते ओह् हादसे दा शिकार होई गेई। एह्दे च पंज जने जख्मी होई गे, जिनेंगी इलाज लेई अस्पताल लेता गेआ, जित्थै जख्में दी ताऽ नेईं चरदी होई द'ऊं नै दम त्रोड़ी दित्ता। सरकार नै आतंकवादी गुट अल उमर मुजाहिदीन दे सिरे दे कमांडर मुश्ताक अहमद जरगर गी गैर कानूनी गतिविधिएं दी रोकथाम सरबंधी कनून तैह्त आतंकवादी घोशित कीता ऐ। ओह् 1999 च ब्हाई ज्हाज अगवाह करने सरबंधी घटना च रिहा कीते गेदे आतंकवादिएं चा इक ऐ। केंद्री गृह मंत्रालय नै अपनी इक अधिसूचना च आखेआ ऐ जे जरगर जम्मू कश्मीर च आतंकवाद दी अग्ग भड़काने लेई पाकिस्तान थमां आतंकवादी अभियान चला करदा ऐ ते ओह् ना छड़ा भारत सगुआं पूरी दुनिया आस्तै इक बड्डा खतरा ऐ। समूलचा राष्ट्र भारती संविधान दे मुक्ख रचयिता डाक्टर बी आर अम्बेडकर होरें गी अज्ज उंदी जयंती पर श्रद्धांजलि देआ करदा ऐ। डाक्टर भीमराव अम्बेडकर होर इक समाज सुधारक, अर्थशास्त्री ते सियासतदान बी ऐ हे, जिनें अपना पूरा जीवन लोकें लेई समर्पित करी दित्ता। बाबा साहेब होरें समाज दे कमजोर ते दबोए लतड़ोए दे वर्गें कन्नै होने आह्ली समाजी ते जातिगत फर्कोफर्की गी खत्म करने लेई पूरी उम्र अनथक जतन कीते। बाबा साहेब होर आजाद भारत दे पैह्ले कनून ते न्याऽ मंत्री बने। उनेंगी 1990 च मरणोपरांत भारत रत्न कन्नै सम्मानित कीता गेआ। डाक्टर अम्बेडकर होरें गी श्रद्धांजलि दिंदे होई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे बाबा साहेब होरें भारत दे विकास च नमुल्ला योगदान दित्ता ते अज्जै दा ध्याड़ा उंदे सुखनें गी पूरा करने दा ध्याड़ा ऐ। मोदी होरें आखेआ जे दलितें ते कमजोर लोकें दे कल्याण लेई बाबा साहेब हुंदे विचार ते आदर्श उंदी सरकार आस्तै सदा प्रेरणा दे स्रोत बने दे रौह्ङन। प्रधानमंत्री होरें इब्बी आखेआ जे इयै वजह ऐ जे सब्भनें सरकारी योजनाएं गी अमल च आंदे बेल्लै गरीब कोला गरीब व्यक्ति दा म्हेशां ख्याल रक्खेआ जंदा ऐ। सलाना बसाखी उत्सव पूरी धार्मिक श्रद्धा ते रिवायती जोश कन्नै उत्तरी भारत च ते खास करियै पंजाब च अज्ज मनाया जा'रदा ऐ। एह् उत्सव नमें ब'रे दी शुरुआत ते खालसा पंथ दी स्थापना दे तौर उप्पर बी मनाया जंदा ऐ। श्री गुरु गोबिंद सिंह जी होरें एह्दी स्थापना कीती ही। एह् उत्सव फसलें दी बाड्ढी कन्नै बी जुड़े दा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बसाखी दे पवित्र मौके पर सब्भनें दी खुशहाली, सुख समृद्धि दी कामना कीती ऐ। अज्ज महावीर जयंती बी मनाई जा'रदी ऐ। राष्ट्रपति रामनाथ कोविंद ते उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू होरें लोकें गी महावीर जयंती दी मुबारकबाद दित्ती ऐ। उनें गलाया जे भगवान महावीर होर सब्भनें गी अहिंसा, सच्चाई ते दया भावना दी बत्त दस्सी ही। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ ते हून बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया। केंद्री कनून ते न्याय मंत्री किरण रिजिजू होरें अज्ज आखेआ जे जम्मू कश्मीर च रमानदारी ब्हाल होई गेदी ऐ। उआं उनें इब्बी आखेआ जे कश्मीर च अल्पसंख्यकें पर हाल च होए दे हमले आह्ले मामले कन्नै सुरक्षा एजेंसियां आपूं निब्बड़ी लैङन। बाबा साहेब भीमराव अम्बेडकर हुंदी जयंती दे सिलसिले च अज्ज श्रीनगर दे खान मोड़ लोआए गेदे इक कानूनी सेवा ते जागरूकता सरबंधी कैंप दा उद्घाटन करने परैंत केंद्री मंत्री होरें आखेआ जे कश्मीर तेजिया कन्नै अग्गै बधा करदा ऐ ते पूरे खित्ते च रमानदारी गी बरकरार बनाना हर कुसै दे हितै च ऐ। रिजिजू होरें आखेआ जे सरकार समाज सेवाएं दी अमलावरी पर नेड़मी तक्क रक्खा'रदी ऐ ते कल्याण योजनाएं दे लाह् जम्मू कश्मीर च भलेआं हेठली सतह तोड़ी आम लोकें गी हासल होआ करदे न। उनें इब्बी आखेआ जे सरकार समाज दे सब्भनें तबकें गी उंदे घरें दे कश गै न्याऽ ते बरोबर सरबंधी सब्बै लाह् उपलब्ध करोआने लेई वचनें बज्झी दी ऐ। जम्मू कश्मीर च शैक्षणिक तंत्र दे ढांचे च सुधार दे मकसद कन्नै इक ब'रे च 50 नमें कालेज गी शुरू करोआने दे कन्नो-कन्नी 25,000 सीटें दा बी बाद्दा कीता गेआ ऐ। वास्तुकला सरबंधी दो आर्किटेक्चर कालेज ते इक इंजीनियरिंग कालेज बी स्थापत कीता गेआ ऐ। इसदे अलावा 2500 किंडरगार्टन स्थापत कीते गे न ते 2000 होर स्थापत कीते जा'रदे न। जम्मू कश्मीर सरकार दे इक प्रवक्ता ने आखेआ जे तेजिया कन्नै बदलोआ करदी शिक्षक प्रणाली दिएं जरूरतें गी पूरा करने लेई शिक्षा दे खेतर च केई सुधार कीते जा'रदे न। इंदे कन्नै युवा पीढ़ी आस्तै केई नमें मौके बी उपलब्ध होआ'रदे न। जम्मू कश्मीर थमां कोविड दा हून करीबन सफाया गै होआ करदा ऐ। पिछले 24 घैंटे दौरान प्रदेश थमां छड़े 12 मामले गै सामने आए न। उआं इस अवधि दौरान 10 कोविड कसरी ठीक बी होए न, जिनेंगी बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी देई दित्ती गेई। मुल्ख भरै च कोविड थमां ठीक होने आह्लें दी दर हून 98.76 फीसद होई गेई ऐ। तोआईं देसै च पिछले 24 घैंटे दौरान कोविड दे 1007 मामले सामने आए न। देसै च चलाए जा'रदे कोविड रोधी टीकाकरण अभियान तैह्त अजें तगर कोविड शा बचाऽ लेई 186 करोड़ 22 लक्ख शा मते टीके लाभार्थियें गी लाए जाई चुके दे न। आईपीएल क्रिकेट च अज्ज संझां नमीं मुंबई दे डी वाई पाटिल स्टेडियम च राजस्थान रॉयल्स दा मुकाबला गुजरात टाइटंस कन्नै होग। मैच भारती समें मताबक संझां 7:30 बजे शुरू होग। इस मुकाबले दी जेतू टीम अंक तालिका च सब्भनें शा उप्पर आई जाग। जंदी संझां होए दे मुकाबले च पंजाब किंग्स नै मुंबई इंडियंस गी शिकस्त दित्ती ही। कश्मीर संभाग च अज्ज मौसम खराब रेहा ते केई थाह्रें गरज चमक कन्नै बरखा बी ब'री। उआं जम्मू खित्ते च अज्ज दपैह्री तगर मौसम शुश्क रेहा ते तेज धुप्प चढ़ी दी रेही। उआं दपैह्री मगरा जम्मू शैह्र ते एह्दे आले-दोआले दे इलाकें च अंधी झक्खड़ झुल्लेआ ते लोकें गी तेज धुप्प शा किश राहत थ्होई। मौसम विभाग नै अगले 24 घैंटें दौरान किश थाहरें पर गरज चमक कन्नै बरखा ब'रने दी पेशगोई कीती ऐ। मौसम विभाग नै एह्दे परैंत फ्ही 20 ते 21 अप्रैल गी हौली थमां दरम्याने दर्जे दी बरखा ब'रने दी बी भविक्खवाणी कीती ऐ। आखिर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज आखेआ ऐ जे भारत लोकतंत्र दी जननी ऐ ते एह्दी सब्भनें शा बड्डी खासियत ऐ जे एह् समें दे कन्नै लगातार बदला करदा ऐ। मोदी होरें दिल्ली च प्रधानमंत्री संग्रहालय दा उद्घाटन कीता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे औंदी 24 अप्रैल गी जम्मू कश्मीर दे दौरे पर औने दी मेद ऐ। इस मौके ओह् सांबा जिले च पंचैती राज इदारें दे प्रतिनिधिएं गी संबोधित करङन। मोदी होर केईं सारे विकास प्रोजेक्टें दा उद्घाटन करङन ते केइयें दा नींह पत्थर बी रक्खङन। केंद्री मंत्री किरेन रिजिजू होरें आखेआ ऐ जे जम्मू कश्मीर च रमानदारी ब्हाल होई गेदी ऐ ते सरकार समाजी सेवाएं दी अमलावरी पर लगातार तक्क रक्खा करदी ऐ तां जे कल्याण योजनाएं दे लाह् लोकें गी उंदे घरें कश हासल होई सकन। शोपियां जिले दे जैनापुरा इलाके च होए दे टाकरे च सुरक्षाबलें लश्करे तैयबा दे चार मकामी आतंकवादिएं गी मारी मुकाया ऐ। टाकरे आह्ली थाह्र जा करदी सुरक्षाबलें दी इक गड्डी रुलकने करी द'ऊं जवानें दी मौत, त्रै जने जख्मी। केंद्र सरकार नै गैर कानूनी गतिविधिएं दी रोकथाम सरबंधी कानून तैह्त अल उमर मुजाहिदीन आतंकी गुट दे सिरे दे कमांडर मुश्ताक अहमद जरगर गी आतंकवादी घोशित कीता ऐ। ते समूलचा मुल्ख अज्ज डाक्टर बी आर अम्बेडकर होरें गी उंदी जयंती पर श्रद्धांजलि देआ करदा ऐ। अज्ज मुल्खै च बसाखी ते महावीर जयंती दे पर्व बी मनाए जा करदे न। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।